चुपके से चोरी चोरी हर इंतजार मुझे সুন্দরবন तेरा থেকে ট্যুর শেষে আবার টুরিস্ট অর্থাৎ বরফজল সুন্দরবন বিভিন্ন এলাকা ভিউয়ার্স দেখতে পাচ্ছেন সুন্দরবন থেকে ভ্রমণ শেষে नहीं हो लगता दिल तेरे बिना धीरे धीरे चुपके से चोरी चोरी होने इंतजार मुझे तेरा धीरे धीरे चुपके से चोरी चोरी होने इंतजार मुझे तेरा नहीं हो लगता दिल तेरे बिना धीरे धीरे चुपके से चोरी चोरी होने इंतजार मुझे तेरा धीरे धीरे चुपके से चोरी चोरी होने इंतजार मुझे तेरा इश्क में तेरे पूछा रहा है मेरा धीरे धीरे चुपके से चोरी चोरी हर 1.5 লক্ষ লোকের পারাপার বাংলাদেশের সবচেয়ে বড় ঘাট এটি ভিউয়ার্স দেখতে পাচ্ছেন ট্যুরিজম লঞ্চ সুন্দরবন থেকে আবার ফিরে এসছে